करीन जाई कठे? क्यां विश्वास कर रह्यो है? कई तो आया है धणी री धाम, कई आया सीता जी और रामचंद्र जी रे नाम। हमें सीता जी रामचंद्र जी रे नाम माथे आया, जिकां ने तो सीता राम जी मिल गया। और जिको धाम माथे आयो, जिकां ने धणी मिल गया। अब विश्वास तो हो ही जाई कठे? एक पैल री जे निकल गई खालेड़ में तो कोई खास बात कोनी, दोनों तो मिल गया। और माँ बिने बेटो गोरखनाथ जी गोबर में पैदा होया, बोंरी मनोकामना बिल जरूर बे गोबर वालों री कीर्ति करिए तो आपां री मनोकामना पूरी करी बे, बिने माँ रा और बिने बाप रा है। भभूति में पैदा होड़ा, और बी भभूति में पैदा होड़ा जिकां री कीर्ति आपां करां और सुणां। तो भक्तां, माँ बिने बेटो कोनी संसार में, मान के पद में, जिके री माँ है, बीरो वंश है, बीरो परिवार है, और माँ ने छोड़ दी, भूल गया, बोंरा झाड़ू रा तिणा खिंडावे ज्यां छींट छींट खिंडा दिया। कोई बठे असम बस गयो, कोई कलकत्ते बस गयो, गांव में बसणो बीरे हारू कोनी। क्यों? बा रीसणी है। माँ रीसणी हुवे तो बड़ी माँ ने नेतो देर ठा कर लिया, कदे ही होरे आसू जीमण को देन लिया। माँ ने पहली मनाओ, थारी बिल जरूर मनोकामना धणी पूरी करी। कलयुग रे मांयने नखत बना ईरे वास्ते ही प्रगटिया भक्तां, अपने इष्ट याद आने वास्ते। देवां में देवी बड़ी, बड़ी जगदम्ब माँ। माँ तो बड़ी है, पण है देशनोक वाला भैर जी नी। ए देशनोक जावे नी, जण के मराठ ठेको खुल गयो भाई। माँ कद ठेके में होती? ठेके में तो आपां हां। माँ रो तो ठेको ले रहा है, माँ तन्ने ही तन्ने भजां, राम रो नाम लेहां, कृष्ण ने मनाहां, थारा ही गुण गाहां। माँ ने तो भूल गया और ठेके माथे भाई। भैर जी ने पूछे, ठेको कठे? महाराज खुल गयो कांई ठेको? भैर जी कांई ठेका माथे रोता फिरे? महाराज तो, भैर जी तो फिरे भगवान रे भजन में। पण महाराज ने गांव में बेगा पूछे बगावटे रा, ए महाराज जावे जागण में हूँ, पूछे भैर जी ठेको खुल गयो? भैर जी के यूं तो को पूछे के राम रो नाम खुल गयो कांई। अरे तो भक्तां, देवां में देवी बड़ी रे बड़ी है जगदम्ब माँ। हाथ जोड़ विनती करूं माँ, करजो मोरी स्या, करजो मोरी स्या, शरण में आयो तोरी, तोरी, तोरी। जगदम्बे महाराज लाज रख लीजो भगतां री, भगतां री, भगतां री। कृष्ण भगवान बे भगत है माँ रा, और बोंरी लाज राखी, पहली जगदम्बा ने भेजी के बठे जा मामे कंस रे, थे जाओ, और हूँ बठे जाऊँ नंद बाबे। और आ म्हारी विनती है के ओ कामड़ो काढो नहीं जण मोहल्लो मोमो आखरो करड़ो है। मामे रे बठे जगदम्बा ने भेजिया, तो कृष्ण भगवान रे काम पड़ियो, आपां रे तो पड़तो ही रहे। 1400 चमाल मेरे सातम शुक्रवार, आसोज मास ऊजल पख मां करनल लियो अवतार। अरे पिता मेवा जी माँ देवल दे चारण कुल रे मांय माँ। अरे पिता मेवा जी माँ देवल दे चारण कुल रे मांय माँ। ओ चारण कुल रे मांय भवानी, चारण कुल रे मांय माँ। अरे गाम सुआ जन्म लिया माँ। 64 जोगणी वे भवानी मंदिर रम जाय। अरे घूमर घालणी वे देवी देवल रम जा। मिंदरिये रम जा, सेवा में रम जा, पूजा में रम जाय भवानी, मिंदरिये रम जाय, 64 जोगणी वे देवी। अरे देवल रम जाय, घूमर घालणी ये माँ, म्हारे आंगणिये रम जा। आय हंस सवारियो कर जगदम्बा, अरे बिरमा रो रूप बणायो माँ। ओ हंस सवारी कर भवानी, बिरमा रूप बणायो माँ। बिरमा रो रूप बणायो माँ, बिरमा रो रूप बणायो। अरे चार वेद जुग चार कहीजे। चार वेद जुग चार कहीजे, चारों रो जस गायो रे, गायो रे, गायो, गायो। 64 जोगणी ए माँ, घूमर घालणी ए देवी देवल रम जा। सेवा में रम जा, पूजा में रम जा, अरे सेवा में रम जा, म्हारे मिंदरिये रम जा। म्हारे देवल रम जा, म्हारे आंगण रम जा। अरे गरुड़ सवारियो कर भवानी, ओ विष्णु रो रूप बणायो माँ। अरे गरुड़ सवारी कर जगदम्बा, विष्णु रूप बणायो माँ। हाँ, विष्णु रूप बणायो भवानी, विष्णु रूप बणायो माँ। अरे शंख चक्र गदा बिराजे। गदा बिराजे, मधुबन वीण बजाया, बजाया, बजायो। 64 जोगणी ए भवानी मिंदर रम जाय। घूमर घालणी ए माँ, पूजा में रम जा। ए देवळिये रम जाय। देवळिये रम भवानी, शिव रो रूप बनायो माँ। अरे बैल सवारियो कर जगदम्बा, शंकर रूप बनायो माँ। शिव जी रो रूप बनायो माँ, शंकर रूप बनायो। अरे गंगा मुकुट में गंगा विराजे। जटा मुकुट में गंगा विराजे, लपटायो, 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 लपटायो। 64 जोगणी है। अच्छा। अरे देवळिये रमजा, रमजा। सेवा में रमजाय भवानी, देवळिये रमजाय। 64 जोगणी है माँ, अरे आंगणिये रमजाय, गालड़िये केवल मारे रमजाय। ओ सिंह सवारियो कर भवानी, अरे शक्ति रो रूप बनायो माँ। सिंह सवारियो कर भवानी, शक्ति रूप बनायो माँ। शक्ति रो रूप बनायो माँ, करमल रूप बनायो। करनी रो रूप बनायो माँ, शक्ति रूप बनायो। सिया राम तेरी कर अरदास। सिया राम तेरी कर अरदास, सिया राम तेरी कर अरदास, गायो रे गायो रे गायो। 64 जोगणी है माँ, मारे नींदरिये रमजाय। बोले नव दुर्गा भवानी मात की। जय बोलो सिद्ध सोलंकी महाराज की। जय हो।